संगवारी हो, कल हॉरर फिल्म बनत हे, आज ओकर स्टार्टिंग होत हे। ओ भैया के जो फिल्म बनात हे खुद हॉरर फिल्म, 1 घंटा कि 1.5 घंटा, 2 घंटा वैसे बनत हे, तो आज ओकर ना स्टार्टिंग डेट हे। तो भैया ला बुलाए वाले तहे दिल से शुक्रिया। बुलाना तो हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। त संगवारी हो, आज के डेट हे संगवारी हो 1 अगस्त और अभी के समय होत हे 12 बजकर 40 मिनट, 1 बजने वाला है, ठीक है। तो मैं आज कहीं जात हों संगवारी हो, आज कुछ नया देखे मिलही मोर चैनल में, कुछ ना कुछ नया। कैसे रोशनी? सराईपाली के एक ठो सावित्री म्यूजिक है, जो एल्बम वाला है, एल्बम बनाथे, गाना बनाथे, ठीक है, काफी दिन के पहचान है मोर ओकर से, सावित्री म्यूजिक और सराईपाली, ठीक है। और भैया के नाम हेबे सोनू आनंद मानिकपुरी, ठीक है, सिंगर के नाम वही चैनल ला चलाथे भाई हा। तो ला आज 1 अगस्त है संगवारी हो, कल हॉरर फिल्म बनत हे, आज ओकर स्टार्टिंग होत हे। ओ भैया के जो फिल्म बनात हे खुद हॉरर फिल्म, 1 घंटा कि 1.5 घंटा, 2 घंटा वैसे बनत हे, तो आज ओकर ना स्टार्टिंग डेट है 1 अगस्त, ठीक है। तो आगे चल के तो आप मन ला देखे भी मिल जाही, लिंक ला दे दूहूँ, ठीक है, वीडियो भी देख डारू, सब कुछ कर लूहू। ओकर भाई के भी चैनल ला मैं मेंशन कर दूहूँ मोर चैनल में, आप मन देख लूहू, सब्सक्राइब कर लूहू, ताकि आगे जैसे अपलोड होही ओकर चैनल में तो आप मन देख पाहू, ठीक है। और मोरो चैनल में लिंक ला डाल दूहूँ, कैसे रोशनी? हाँ। तो ओ भाई मोला बोलाइस हे, सोनू आनंद मानिकपुरी भाई सिंगर बोलाइस, ओकर लिए तहे दिल से शुक्रिया। अगर वीडियो देखत होही तो thank you भैया आप ला, जो एकर लायक मोला समझो आप मन बुलाए हो कि वीडियो बनाए अच्छा से, और बेहन सीन जो सीन रही आप मन ला पूरा हमन बताबो, हमर चैनल में प्रचार प्रसार फुल करबो, फुल प्रचार फुल सपोर्ट करबो। काबर हमर क्षेत्र के फिल्म बनत हे, हॉरर फिल्म हमर सराईपाली में, ठीक है। और बहुत ज़्यादा वीडियो बना चुके हो भाई गाना, अपन सावित्री म्यूजिक सीजी के नाम से सर्च मार लूहू और मेंशन भी कर दूहूँ। कैसे रोशनी? तो रोशनी बढ़िया रही ना जी, मैं आत हों जल्दी, ज़्यादा टाइम नहीं लगे आज के, ठीक है। तो चलो संगवारी हो, हम सराईपाली चलथन, आप मन मोर ब्लॉग में बने रहो। आज वीडियो ला स्किप मत करहू, पूरा पूरा देखू। बहुत सारा कलाकार मन ला भी मिलना है, मैं बहुत खुशी होत हे मोला, मिले की इच्छा भी होत हे, ठीक है। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, एक ठन लफड़ा हो गया, लफड़ा कुछ नहीं होए, ठीक है। जो सोनू आनंद भाई रहिस, फोन लगाए रहिस, अभी कहत हे कि तोर मिसेज ला भी ले आना, तोर वीडियो स्टूडियो सब बढ़िया देखथन कहत हे, मिलबो जुलबो कहत हे। ओकर फिर से रिटर्न में जात हों घर, 5 किलोमीटर आ गए रहे हों, ठीक है। तो चलो आगे आप मन बने रहो। तो संगवारी हो, फाइनली मैं घर पहुंच चुके हों और रोशनी जेल ले दे के मनाए हों, तो ओदे हाथ मुँह धोए जात हे, पाउडर टिकली लगई, तैयार होही, तहन चलबो। संगवारी हो, अभी के समय 2:30, 2 बज गए, 2, ठीक है, 2:10:30 ऐसे होत हे। तो फाइनली रोशनी रेडी हो चुके हे, बाइक ला भी बाहर निकाल डारे हों। का करबे, तैयार होए बहुत समय, मई लोगिन मन के तैयार होए जानथन आप मन कैसे होथे तेला। तो चलो आप मन सीधा सराईपाली मिलही, वो जगह फोन लगाए लागही, काबर ओकर घर ला मैं देखे नहीं हों भैया के। तो चलो आप मन बने रहो, बीच में वीडियो मैं नहीं बनाओं। तो संगवारी हो, जैसे मैं सराईपाली पहुँचे संगवारी हो, तो भैया ला फोन लगाए रहे हों। तो फिलहाल अभी बीरेंद्र नगर आ गए हैं, जो नवी सुविधा जानत हा आप मन, कई ब्लॉग में देख डारे हो। तो वही मोहल्ला में रथे शायद वो भैया। तो एदे पहुँच गए हैं जगह, तो फोन सोन अउ लगात हों डबल, तहन चलबो। तो संगवारी हो, फाइनली भैया के घर पहुँच गए हैं, पासेच में रहिस हे जगह, तो भैया एदे निकले रहिस हे, बताए हैं, ठीक है। तो एदे भैया के घर, हमर सिंगर भैया के, ठीक है। तो चलो अंदर चलथन और आगे ब्लॉग कंटिन्यू करथन। तो संगवारी फिलहाल ये देखो भैया, नमस्कार। ठीक है, तो अभी फिलहाल घर में आ गए ना, अभी थोड़ा बहुत बैठे हैं तो 5-10 मिनट फिर से ब्लॉगिंग स्टार्ट कर, ठीक है। तो भैया ला बुलाए वाले तहे दिल से शुक्रिया। बुलाना तो फर्ज है भाई। हाँ, हाँ, ठीक है ना। ओकर लिए तहे दिल से शुक्रिया, वीडियो भी आप मन ला बताए हों, जानकारी देते रहे, ठीक है। तो भैया के नाम है सोनू आनंद मानिकपुरी, ठीक है, सिंगर है भैया, हमर सराईपाली क्षेत्र के। त मैं सोचता हूँ कि हमर सराईपाली के जो कुछ हो, ओकर सपोर्ट करना चाहिए, हमला करना चाहिए। त भैया भी मोर सोच के लगथे, भैया भी बताथे अपन, त मोला वैसे लगथे। ठीक है, तो भैया भी थोड़ा आप मन परिचय दे दीजिए। अब मोतीलाल भाई ला देखो, आप मन ला तो सबसे पहले मोर स्वागत है, मैं स्वागत करता हूँ आप मन ला मोतीलाल ब्लॉग्स में। और भैया ला मैं बुलाए हूँ, मोर मूवी आत है, एक शॉर्ट मूवी, वेब सीरीज आत है, जेला आप मन, मोतीलाल भैया पूरा डिटेल बता दिही। हाँ, पूरा बता तो दिही। अभी मैं ये बोलता हूँ कि मोतीलाल भैया ला बुलाए का मतलब तो यही है कि मोर साथ सम्मिलित होही। हाँ। पिक्चर में एमन के भी कुछ नाम हो जाए, मोर चैनल के, मोर पिक्चर के थ्रू भैया के भी नाम हो जाए। और हमर क्षेत्र के बहुत दमदार, मैं खुद देखता हूँ ब्लॉग, एमन के कोई भी नोटिफिकेशन आथे ना तो मैं खुद बिल्कुल देखता हूँ। तो भैया पूरा सपोर्ट करते मोला, बहुत, बहुत, मैं तो बहुत, ठीक है। स्टेटस भी डालता हूँ मैं कई बार। हाँ। अच्छा, एमन के भी है और आप मन भी, मैं भी, सोनू आनंद मानिकपुरी, मैं भी आप मन ला बोला था कि भैया ला ना, आप मन भी सपोर्ट करा। और बहुत अच्छा कंटेंट लाथे। मैं दोनों झन ला इनवाइट करे हँव और अभी मुहूर्त है आज हमर मूवी के, तो एमन के यहाँ के, एमन के यहाँ भाभी ला भी इनवाइट करे हँव ब्लॉग में, आप मन ला कहीं ना कहीं तो अभी तो देखे छो अपन नहीं और भाई हमर कैमरामैन जो पकड़े है, वो बता दे एक बार एती भी दिखा दे, हमर कंटेंट बना दे धीरे धीरे। सब भाभी जी ला भी दिखा दे। नमस्ते। तो हमन और अधिक जानकारी ना आप मन ला मोतीलाल भैया तो बता भी दिस होही कि हाँ, का बनाई बता देबो। कैसे है, और एक बताओ संगवारी हो, मैं इम्पोर्टेंट बात आप मन ला बतात हूँ कि हमर क्षेत्र के भैया उभरत है, नावा नावा है और कलाकार है, हमर सराईपाली में नामी कलाकार है। वैसे समझो मन, हमर क्षेत्र के कोई भी देखत है, हमर सराईपाली बसना एरिया, बसना, पिथौरा, सागर, पिथौरा जात अभी, जहाँ तक भी वीडियो जात जहाँ तक वीडियो जात, बाकी हमर क्षेत्र के तो अपन ज्यादा से ज्यादा सपोर्ट करू। भैया के चैनल में जाहू ना, मेंशन तो कर दूँ मैं चैनल के नाम ला। हाँ। आप फुल सपोर्ट करू भाई, कंजूसी मत करू सपोर्ट में। हमर क्षेत्र के नाम बढ़ी तो आप मन के भी नाम गर्व से ऊंचा होही कि हमर क्षेत्र के देखो सिंगर के भी ऐसा टाइप के होथे, होथे ना? बिल्कुल, बिल्कुल। और तो अपन फुल सपोर्ट करू, मोर यही कहना है। और एमे ये भी हो सकत है, जैसे आप मन भी अगर कोई व्यूअर्स आप मन ला दिखत हो और कोई अगर हमर साथ में मिल के काम करना चाहत हो, तो बिल्कुल मोतीलाल भैया ला संपर्क करो, वो मोर कांटेक्ट नंबर भी आप मन ला दे दिही। हाँ, अबाउट में तो फिलहाल है भैया के चैनल में, हाँ। पूरा जानकारी आप मन ले लो टोटल, ठीक है? बिल्कुल, बिल्कुल। तो संगवारी हो, आप मन ला जो कहना रही, थोड़ा बहुत जानकारी दी भैया के, फर्स्ट टाइम मिले हो, बाकी बहुत दिन से पहचान बन गई, हाँ। बस यूट्यूब वीडियो से ही पहचान बन गई, ठीक है? तो चलो, जो कुछ बताना है सब ला बता दे हन। अब आगे के कार्यक्रम स्टार्ट करो, फिर आप मन ला बताओ। आगे के। तो संगवारी, फाइनली अभी 3 बज के 8 मिनट हो गए समय है और फिलहाल हम छत ऊपर में आ गए हैं। देखो नज़ारा है जाके भैया के छत ऊपर नवा नवा स्टूडियो बनत हे, कुछ समय बन जाही, फिर ज़्यादा भी ज़्यादा कुछ बने नहीं। तो हमर साथ में देव एक जी आए भैया, आप मन के नाम गाम बता दो थोड़ा। भजन गायक सोनू सिंह ठाकुर। सरायपाली से। सरायपाली से। ठीक है। तो संगवारी हो, मिलाथन आप मन ला, ये दे हमर अरुण विधायक। ठीक है, एला जानत हा। ये रहे हमर तेजू वर्ग ब्लॉग। हेलो। काफी समय से आ गए, माँ केतका टाइम सब जी बैठे रहेन। और ये भाई ला जानते अच्छा, नोबी सुमित बताए कोई जरूरत नहीं है, काफी आत रहते ब्लॉग में। हमर दे भैया, ये भी एक ब्लॉग में आ रही शायद, वो दिन ना याद नहीं आते। ते भैया भी नाम गाम बताए रही थी, रथ यात्रा वाला, ठीक है, रथ यात्रा वाला में अपन देखे हुआ, ठीक है। तो फिलहाल ये स्टूडियो है, अंदर तरफ चलथन और आप मन ला बताथन, ठीक है। तो संगवारी हो, अब स्टार्ट हो जात है हमर फिल्म के उद्घाटन। 1 अगस्त तक रहिस हे और भैया के घर आएन बढ़िया से और सब जी जगह बहुत टाइम ले रहे हैं। अब बातचीत करें अच्छा से, हंसी मजाक, ठीक है। अब काफ़ी गर्मी लगा संगवारी, बहुत ही ज़्यादा गर्मी। तो अंदर तरफ चलथन, अब आप मन ला बताथन, बस देखत रहू। ये जब गोठिया में रही, गोठिया हाँ, ज़्यादा कुछ अपना का है, देखत रहू बस ब्लॉग, ठीक है। अंदर में भीड़ भाड़ है, तो अपन देखत रहू। तो संगवारी हो, देखो, ए जगह सब जी इकट्ठा है फिलहाल। हमर सोनू भैया भी अपन ब्लॉग बनात हे जगह। तो देखो यहाँ से, और ये जगह हमर शिव भगवान, लक्ष्मी, सरस्वती, आप मन देख सकत हो, ठीक है। और यहाँ कुछ सजावट किए गए, फल फ्रूट की भी व्यवस्था किए, दो दो नारियल। और यहाँ पर पोस्टर देखो, संगवारी मन, ये डरावनी आवाज आपको जरूर डरा देगा ये, ठीक है। तो चलो आगे आप मन बने रहो। संगवारी हो, हमर भैया भाभी सोनू दोनों सिंगर है फिलहाल, ठीक है। तो आप मन थोड़ा और अपन परिचय दे दो। तो मैं सोनू आनंद मानिकपुरी, आप मन तो जानत हो, जानत हो। जो नहीं जानत हो, मतलब बता देता हूँ, मैं एल्बम बनात हँव। हाँ। अभी शुरुआत करे हैं, 1 साल होत हे मोर एल्बम बनाए के। और सीधा ही हमन, बहुत झन कहत रहिन कि पिक्चर बना, पिक्चर बना, पिक्चर बना, तो पिक्चर बनात हन, वो डरावनी आत्मा करके। हमर मिसेस हे, एमन जो प्रोड्यूस करथे, पूरा हर चीज में सहयोग देथे मोर। और ओकर बाद में एमन गाना भी गइन हे, ओमे दो ठो गाना गइन हे, भूत वाला गाना जो आप मन ला बहुत अच्छा लगी। हाँ, तो फिलहाल दोनों भैया भाभी सिंगर है, ठीक है, अपन जान लो, जो कुछ गाना में गाथे सब कुछ। हाँ। मैं पिक्चर में डालत हूँ। हाँ। और मैं तो डालता हूँ, और जो मन मोर गाना नहीं देखे, वो मन मोर चैनल में जाके देख सकत हा, सावित्री म्यूजिक सरईपाली करके। और चलो मिलो, अब धीरे से ब्लॉग भी चालू हाँ, मिलत जाही डेली। मोतीलाल भैया ला दिल से धन्यवाद कि हमर हाँ, ठीक है, धन्यवाद। स्टार्ट करत हन पूजा वूजा हमन। अब भाई भाभी भी थोड़ा गोठिया दी। थोड़ा थोड़ा गोठिया था। तो यहाँ पर दीप जलाया जा रहा है। दिनेश, मोर में भी लेने यार। मोर में ले, ऐसे करके, मैंने सब भी तो जैसे मन लगा था, वैसे शूट कर। आ जाओ। गर्मी में हाल बेहाल है फिलहाल, तो ठंडा हो जाबो। बोलो गणेश भगवान की जय। लक्ष्मी माता की जय। शंकर भगवान की जय। बोलो सरस्वती माता की जय। महालक्ष्मी मैया की जय। महादेव की जय।